भिक्षु शीलभद्र मास्टरवीरं अनुवाद यानाः बिज्याःगु श्रीलंकाया रूपा उपन्यास ब्वनीगु झ्वलय् थौं च्यागूगु ब्व ब्वनेत्यना, न्यनादिसँ। च्यागूगु ज्या, चक्रदत्त ब्राह्मणयापाखें जूगु रूपाया शान्तिकर्म उदेन शाक्य दरबारय् द्यः तुया मवतले याःगु ज्या। शान्तिकर्म लिपा अरुणोदयया इलय् जःप्याःगु जन्त्र रूपा कुमारी गःपतय् क्वखाय्कूगु जुयाच्वन। ब्राह्मणपिन्त पुजा सत्कार याये धुंकाः उकिया ज्या क्वचाःगु जुल। थःत शान्तिकर्म यायेगु हेतु छु, दशा छु धइगु रूपायात मखनेया निंतिं वइ मांबौपिन्सं कोसिस याःगु जुल। मखुगु खँ मल्हायेगु शाक्यपिनि बानी दुगु जुयाः उगु दशा धकाः जक वइत कनातःगु जुयाच्वन। शान्तिकर्म यानाः कन्हय् खुन्हु गोदत्तं धाःकथं गथुमां उदेन शाक्य दरबारय् वन। व वंगु देवदत्त नगर त्वःताः वंगु दिं खुन्हु हे जुल। उगु सुचं न्यंकनं न्यनावंगु जुयाच्वन। कन्हय् खुन्हुनिसें उदेन शाक्य दरबारय् दुहां वनीगु ध्वाखाया जःखः मुनाच्वनीपिं फ्वगिंत व मरिचरि मीपिं व जःखः उखें थुखें चाःहिलाच्वनीपिं मेमेपिं नं खुसि सुनावं थें सुनावंगु जुल। गथुमां दरबारय् वःगु हे मुसुमुसु काःगु ख्वालं। छाय् गथुमां याकःचा न्हिला वइगु? थथे धकाः न्यंम्ह प्रमिता देवी खः। मखु देवी, मेबलय् जूसा हुँ ध्वाखा लिक्क थाय् थासय् फ्वगिंत, व्यापारीत व मेमेपिं नं थौं ला लः सुनावनी थें सुनावन। छम्ह हे खने मरु। उकिं याकःचा न्हिले मास्ति वल। छु रे गथुमां, मेपिन्त स्वरूपां तःजुतले अन्तय् थः हे उकी तकिन का। देवदत्तयात जूगु घटना सारा देशयात शिक्षा जुल। का स्व रे गथुमां, उखुन्हु उम्ह व्यक्तिं गुलि न्ह्यवःनिसें छम्ह छम्हय्सित कोथलेत सं जुयाच्वन। वसपोल शाक्यमुनि गृह त्याग याये न्ह्यः दरबारय् च्वनाच्वंबलय् दुःख ब्यूगु गथुमानं हे स्यू। वसपोल प्रव्रज्या जुइ धुंकाः झीगु मतिइ देवदत्त आः ला सुंक च्वनी ला धकाः जिं उखुन्हु तिनि स्यू का। वं करारली धानातःगु हं, कपिलवस्तुया सिंहासनय् कोलिया पक्ष मलाकुसें लिफः स्वये मखं धकाः। उकिं हे का व अपाय्सकं सं जूगु। आः छु जुल, व हे कपिलवस्तुय् च्वने मफयाः वन। अथे हे का गथुमां, मभिं ज्याया लिच्वः। जितः वःगु सुचःकथं देवदत्तं धयावंगु दु हं, आः व भिं मनू जुइत छुं दिं लिपा शाक्यमुनिथाय् भिक्षु जुइ हं धकाः। खः फुक्कं खः ला मखु ला? अँ, ज्यू का, अथे जूसा ला गथुमां गुलि ज्यू खला। निग्रोधारामय् देवदत्त भिक्षु जूसा ला गथुमां नं व जिं देवदत्तयात अष्टपरिष्कार ज्वना वनी का। जिं स्वयेबलय् ला व मनू भिक्षु ला जुइ, लाःसा कपिलवस्तुइ ला भिक्षु जुइ ख्वाः मवः। सुप्रबुद्ध दाइनं भतिचां छि थ्व देशय् च्वने मफइगु। बल्ल बल्ल छम्ह छम्हय्सिनं चक्रदत्त धयातःगु दु कि वइगु नां नं साला हये मते धकाः। चक्रदत्तं नं व खँ न्यनाः वइगु नां उल्लेख मयाः, मखुसा इपिं निम्हय्सियां व हे गति जुइगु खइ। जितः लुमंसे वः महारानी, छन्हु शाक्यमुनिं उपदेश कना बिज्यानाच्वंबलय् धयाबिज्यात कि मेपिन्त स्यंकेत सं जुल धाःसा थुगु जन्मय् मखुसां मेगु जन्मय् भोग याये माली विपत्तिया बारे। देवदत्त कुमारं ला थुगु जन्मय् उकिया विपाक भोग याये माली धइगु जितः बिचाः वः। गथुमां थौंकन्हय् छाय् थुकिपाखे मवइगु? गथुमांया म्ह्याय् नं स्वां हयाच्वंगु निन्हु छन्हु दत। गथुमांया म्ह जकं सुकुमरियाच्वन ला धकाः जिं बिचाः यानाच्वना। म्ह मफु ला मजू, मनय् खँ थौंकन्हय् गोलमाल जुयाच्वन। उकिं जि नं भतिचा छखे लिना च्वंसा ज्यू धइगु बिचाः वल। सुं गुम्हय्सिनं छुं जकं धयातःगु दु ला सुनां छु स्यू महारानीजु। गथुमानं उखे थुखे छकः मिखा ब्वल। कारण थ्वम्ह देवीं गथुमांयात ल्हातं इसारा यानाः क्वथाय् वन। गथुमानं स्वां धके सेविकाया ल्हातय् बियाः देवीयात ल्यूल्यू तुं क्वथाय् दुहां वन। कुमारं सुचं बियाहःगु दु, थौंया कन्हय्सां देवीत छकः नापलाये धकाः। पाय्छिगु थाय् ला उपदेश न्यनेबलय् हं। अन यक्व मनूत मुनीगु जुयाः खँ ल्हायेबलय् सुनानं शंका याइ मखु हं। कुमारं धयाहःगु दु कि अन वनेबलय् खँ ल्हायेत छगू त्वहः दय्काः झासँ हं। ज्यू, अय्सा जि कन्हय् उकिया बारे बिचाः याना वये धकाः धयाब्यु। अय्सा जिं थौं हे सुचं छ्वयाबी। आः ला देवी अपाय्सकं ग्याये म्वाःल। उम्ह मभिंम्ह कुमार दुबलय् ला म्ह हे पिसे च्वंका जुइमाः। द्यःया किरपां धात्थें हे ब्राह्मणपिंलिसे टक्कर नजूगुलिं फाला वन का। अथे जूसा गथुमां, जंगलय् धुँ मरु धकाः बिचाः याये मज्यू। न्ह्यागु खँय् नं न्हापा थें तुं झीसं होश यानाः ज्या याये माली। देवदत्त वन धकाः धायेवं जितः ला उम्ह मनू आः तकं झीगु जःखः दु थें ताः। उलि तक गजबम्ह मनू व। ग्व, कुमारी खने खिने मरु, छाय् थें? रूपायात म्हिगः चक्रदत्तं शान्तिकर्म यानाः जन्त्र क्वखाय्कातल। जिं धाइ कि थौंकन्हय् भतिचा अप्वः छम्ह छम्हलिसे खँ खिं ल्हाः जुइगु याये मते। छुं दिं तक याकःचा च्वनाच्वँ। गथुमां नं तलय् वने म्वाःल थौं। जिं धयाबी रूपायात गथुमां वल धकाः। ज्यू धाधां गथुमां पिहां वन। रूपां गथुमां पिहां वनाच्वंगु खन, व मांम्ह नापलात ब्वाँय् वल। मां, गथुमां वयाः ताउत च्वं ला? ताउति मच्वं, धायेले वन। जिं गुरुमांयात धया, म्ह्याय्‌यात जन्त्र छगू क्वखाय्का तयागु जुयाः नापलानाच्वने म्वाःल धकाः। छुं न्हूगु सुचं कना मवं ला मां? कं, अपाय्सकं तःधंगु खँ मखु। बिहारय् जितः नापलाये माल हं। जिं धया, कन्हय् जि उपदेश न्यनेत वये, अन हे नापलाये का धया। उबलय् उदेन शाक्य दरबारय् लिहां झाःबलय् सन्ध्याकाः हे जुल। त्यानुचाः लंका च्वंबलय् देवी थः स्वामिथाय् वन। थ्व ल्यज्याय् अंगलक्षणया विशेषज्ञत वइगु पञ्चाल देशं धइगु हल्ला दु। तसकं तापाक च्वंम्हय्‌सित सःतीगु जुजुं अथे यायेत बिचाः याःगु देवदत्तं गोलमाल यायेगु कारण सुयातं नं छुं गुगुं कथं नं शंका मदयेमा धकाः खः। झीसं भुलय् यायेत्यन धकाः धयातःगु सायद मोहनी तइन धाःगु जुइ मखा जुइ। थथे तापाःगु देशं सःतल धाःसा उगु चोदनाः छुं नं खँ पिहां वइ मखु। जि नं तसकं सन्तोष जुया उगु सुचं न्यनागु इलय्। व ठीक हे जू, देवदत्त गन वन धकाः छुं सुचं दु ला? सुनानं मस्यू। वं धयातःगु दु हं भिक्षु जुइगु धकाः। शाक्यमुनिथाय् ला? मखुसा मेथाय् गन जुइ? अथे नं मखुसा वनेमाली महावीरथाय्। व धाःसा महावीरलिसे तसकं मिलय् मजू। अप्वः यानाः वइ मयःगु हे नांगा च्वनेमाःगु बारे। हानं मेगु कारण महावीर लिच्छवि मखा। वया लिच्छविपिं धाल कि सु हे मयः। अथे याः तसकं विरोधी। महावीर लिच्छवि ला? मखु ला ले, व लिच्छवि जुजुया छम्ह परिवार खः। झी शाक्यमुनि नं न्हापा छगू इलय् छम्ह गुरुयाथाय् नापं च्वना वये धुंकूम्ह खः। छाय् इपिं निर्वस्त्र जुयाच्वनीबलय् तसकं हे गजबगु खँ मखु ला? अरे, जिं मस्यू, लज्या त्वपुया जुइगु मिलय् मजू धकाः वसपोलं धाइगु हं। लज्या त्वपुइ मज्यू धाइम्ह द्वंकित लज्या मचाःम्ह जकं मखुसे लज्या त्वपुइ ला? शाक्यमुनिया उपदेश न्यनेगु सुरु यासेंनिसें हे जितः थुयावल। थ्व छम्ह छम्हय्‌सिगु खँय् छुं हे अर्थ मदु धकाः। छाय् अथे धइगु? झी ब्राह्मणपिन्सं न्हापा झीत कनातःगु पाप शोधन होम यायेवं पुण्यतीर्थय् म्वःल्हुइवं दक्व पाप चुइका यंकी धकाः। अले झीसं नं उगु धापूयात स्वीकार यानाः उज्याःगु ज्या याः जुइगु मखु ला? आः कल्पना याना स्वयेबलय् गज्याःगु मूर्ख ज्या थें च्वं। जिं ला आम धाःगु खँ मथू। पाप धइगु चित्तय् लुया वइगु मभिंगु बिचारया कारणं याइगु धाइगु ज्या। उगु ज्या याइबलय् धाइबलय् चित्तं ज्यासनाः छुं शक्ति पिज्वइ। उगु शक्ति झीगु म्हय् धू थें प्यपुना मच्वं। उगु चित्तलिसे दुगु स्वापू त्वाःमदय्‌क दयाच्वनीगु छुं किसिमया शक्ति खः। पुण्यतीर्थय् म्वःल्हुयाः गथे यानाः उगु पाप शक्ति चुइका छ्वयेगु, व हे का जिं धइगु। उगु शक्ति धइगु गन दु लय्? छन्हु जिं कनागु लुमं ला, देवीत सन्दक व धनञ्जयानी निम्ह सन्थागार सालाय् वादविवाद यात धकाः। खः, लुमं। उबलय् सन्दकं धनञ्जयानीयाके उगु न्ह्यसः न्यन। उकिया धनञ्जयानी लिसः थथे बिल, मनूया चित्तं उगु शक्ति पिज्वयाः आकाशय् न्यना वनाच्वनी धकाः। जिं नं उखुन्हु तिनि उकिया बारे थुइका कयागु। लिपा सन्दकं न्यंगु जितः लुमंसे वः, आकाशय् कर्म शक्ति दु धकाः गय् यानाः धायेगु धकाः। उगु बखतय् धनञ्जयानी धाल कि दक्वं दइगु हे आकाशय्, थ्व संसार दुगु हे आकाशय्, झीपिं च्वनाच्वनागु नं आकाशय्, मि पिहां वइगु, कुँ थाहां वनीगु नं आकाशय्, लः क्वाकेवं बाष्प जुयाः थाहां वनीगु नं आकाशय्, व थें मनूया चित्तं ज्यासनेवं दया वइगु बल थाहां वनीगु नं आकाशय् धकाः। सन्दकं लिसः बी मफुत। धनञ्जयानी धाःगु खँ धात्थें खः। जिं ह्याकःचां उकिया बारे बिचाः याना स्वया। न्हापाया जन्मय् झीसं यानागु पाप अथवा पुण्यया थौं झीत विपाक बीत ला उगु कर्म शक्ति न्ह्याथासं दयेमाः। मखुसा ला गथे यानाः विपाक बी? मखुसा उगु शक्ति मनूया छ्यंगुलय् दुने दयाच्वनेमाः। अथे दुसा मनू सीवं कर्म फइ, अथे जुइवं मखंलिं धात्थें परलोक मदुगु जुइ। उकिं कर्म शक्ति धइगु न्यनाच्वंगु दयेमाः आकाशय्। मेथाय् दइगु थाय् मदु। जिं स्वयेबलय् शाक्यमुनिके सुनानं उकिया बारे तप्यंक न्ह्यसः मन्यं जुइ। उपदेश न्यंनिपिं उपासकपिनि थज्याःगु न्यनेकने यायेगु बानी हे मदु जुइ। जितः हानं मेगु खँ छगू नं लुमंसे वल धाधां उदेन शाक्यं हानं खँ छुत। व छु ले? महानाम शाक्यं छन्हु उकिया बारे संस्थागारय् नवासें धाल कि वं उगु कारण तप्यंक शाक्यमुनिके न्यना स्वये धकाः। जि दुबलय् ला महानाम शाक्यं उकिया बारे न्ह्यसः मन्यं, जितः सुनानं धाःगु ला खः। महानाम शाक्य छुं सीके माल कि शाक्यमुनि याकःचा च्वनाच्वनीगु ई स्वयाः व नं याकःचा हे वनाः न्यनाः थुइका काइगु धकाः। जितः गबलें गबलें गजबगु बिचाः वइगु, शाक्यमुनि थ्व मिखां खंके मफुगु चित्तया बारे, चित्तय् लुया वइगु चिन्तनया बारे, कर्मया बारे, विपाक आदि कारण बारे न्यनेवं लिसः बीत गथे जक यानाः सीका बिज्यात धकाः। धात्थें छन्त आश्चर्य मजू ला? छाय् आश्चर्य मजुइ धकाः। जितः जुजुं धाल, जि न्हापां ला दुःख ताःगु खः, जि काय्‌नं राजि त्वःता वन धकाः। तर वसपोलपाखें उपदेश न्यनेगु सुरु यायेवं जितः बिचाः वल कि गुगु प्राप्त याना बिज्याःगु बुद्धत्व ला स्वंगू लोकया हे राज्य मखु ला धकाः। आः धइगु ला अथे जक मजूगु जूसा ला तःधंगु हे हानि जुइगु धकाः जुजुया बिचाः वइगु हं। वसपोलया लिलाइबलय् मिसा जातिपिन्सं नं मस्यूगु न्यने मफइ ला? छाय् मफइ? न्ह्याम्हस्यां मिजं छम्ह ब्वनाः वनीगु का। जि नं छन्हु वनेमाली का, जिं थुइके मफुगु खँ न्यनाः थुइकेत। तसकं ज्यू, छु लिसः बिया बिज्याइ, जितः नं कं वासा। निम्हं स्वल्प ई तक निशब्द जुयाच्वन। छुं ई लिपा देवीं थःगु आसन उदेन शाक्य लिक्क तयाः फ्यतुनाः नन्दं छ्वयाहःगु पौया बारे कन। अले छु लिसः बिया ले? जिं धयाछ्वया कि कन्हय् बिहारय् उपदेश न्यनेत वये, अन हे नापलाये फु धकाः। खः, छु जुइ ले? मनूतय् थःथिति नाप जुइगु खँखिं लायेगु धइगु आश्चर्य खँ मखु नि। अथे जूसां देवदत्त वन धकाः ला जितः बिचाः मयाना। मखु मखु, देवदत्त वने धुंकल। व मनूया ई फुत। व खँ वं हे थुइका काल। रूपा वयाः बहनिसिया बिल यायेतिल धकाः कं वल। सकलें नयेत फ्यतू वन। थुगु च्याप्टर नं थन हे क्वचाल। सुभाय्।